హాయ్ అండి వెల్కమ్ టు మై ఛానల్ వేదా వాయిస్ శ్రీ స్తోత్రం సీతారామస్తోత్రం అయోధ్యాపురనేత మిథిలార నాయ రాఘవాలంకానాూనా నిమీనా సూర్యవంశ సముద్భూతం सोमवंशसमुद्भवां पुत्रं दशरथस्याध्यं पुत्रीं जनकभूपते वशिष्टानुमताचारम् शतानन्दमतानुगां कौसल्या गर्भसम्भूतं वेदिगर्भोदितां स्वयं पुण्डरीकविशालाक्षं स्फुरदिन्दीवरेक्षणाम् चन्द्रकान्ताननां भोजं चन्द्रबिम्बोपमाननां मत्तमातङ्गगमनं मत्तहंसवधूगतां चन्दनार्धभुजामध्यं कुङ्कुमार्धकुशस्थलीं चापालङ्कृतहस्ताब्जं पद्मालङ्कृतपानिकां शरनागतगोप्तारम् प्रणिपादप्रसादिकं कामे रामं कार्तस्वरसमप्रभां दिव्यसिंहासनासीनं दिव्यस्रग्वस्त्रभूषणाम् अनुक्षणं कटाक्षाभ्या मन्योन्येक्षणकाङ्क्षिणौ अन्योन्नसदृशाकारौ त्रैलोक्यगृहदम्पती इमौ युवां प्रणम्याहं भजाम्यध्यकृता दताम् अनेन स्तौति स्तुत्यं रामं सीतां च भक्तितः तस्य तौ तनुतां पुण्यः सम्पदसकलार्धदा एवं श्रीरामचन्द्रस्य जानक्याच्च विशेषतः హనుమతా హనుమతాపుణ్యం స్తోత్రం సద్యో విముక్తిదం యహ పటేత్ ప్రాతరుద్ధాయ సర్వాన్ కామానవాప్ను సీతారామ స్తోత్రం సంపూర్ణం థ్యాంక్ యూ సో మచ్ అండి ఈ వీడియో చూసినందుకు మీకు కనుక ఈ వీడియో నచ్చితే ప్లీజ్ లైక్ చేయండి షేర్ చేయండి మరిన్ని మా వీడియోల కోసం మా ఛానల్ని తప్పకుండా సబ్స్క్రైబ్ చేసుకోండి